उकरो सब्बी फनफनात हे। F for Funtoosh, F for Funtoosh. कहे रहे फोन में, झन अतका उतावला हो करके, लॉकडाउन सिराही त जमाबो मस्त रंगोली दुनों झन, फेर काकर सुनही ये वो? ए, सुरता म भारी पेचपेचा हो गे, मी सफ्फा भदरा के। ए दे नोनी, डमरू के दुकान बंद रहिसे, देख तोर बर का का लाए हंव ता। ए साड़ी ला पहिन के जाबे तैं ह गवन, मोर बेटी 50 रुपया म लाए हंव वो। मस्त हे बाबू। ये दाई का अब्बड़ सुंदर साड़ी लाए हस वो। फेर एक बात बता चमेली के पापा, वइसे तो लॉकडाउन चलत हे, तो हमन घर पइसा नइ हे, हमन दईजी म काला काला देबो वो? एक टूरी तो एकदम जुच्छा हो जाही। देख, दईजी के बारे में पूछथे कोन? सगा पहुना मन। ए दबिक तो पहुना कोई आबेच नइ करे। एसो खर्चा तो बाँच गे समारिन। एक ओठा बाल्टी टिक देबो रोज गरवा दुही। फेर दबिक बढ़िया हे नी, मउहा खर्चा घलो बाँच गे। अरे मोर बेटी हे, तभे तो खर्चा बचा के जात ही इहाँ ना। अरे टुरा, बड़े के संग म तोरो बिहा निपटा दे का, सस्ता म निपट जाही ये सब। नहीं वो, मैं अभी बर बिहा नइ करंव। अरे सुन तो। नहीं दाई, मोरो कछु सपना हे वो, बड़े गुड़ाखू फैक्ट्री खोलिहंव कहत हंव। देख तो चिरहा कपड़ा ल जियब लागथे मोला, अब पइसा कमा के अमीर बनना हे। फेर मैं तोर बर देखे रहेंव 53 बेटा, टुरी हे बेटा, देख ले बिहाबे त। ए दाई, पान बेचा के टुरी हे। मैं त अभीचे बिहाव करे तैयार हंव, जामा काई लाय ला। धर रे टुरा, लॉकडाउन हे, बरतिया त बनाई नहीं, फुन्ना जा अउ धर के ले आ।